आई पुनः हम राजू मिश्र अपन पेज भोजपुरी धरोहर के माध्यम से उपस्थित बनी एगो सामयिक गीत लेके भोजपुरी में कि आज के समय कैसन बदल गए बा कि मतलब के बायारी जगत में हर मतलब के बायारी जगत में मतलब के बायारी जगत में मतलब के बायारी मतलब के बायारी जगत में मतलब के बायारी जगत में मतलब के बायारी जगत में मतलब के बायारी में मिली है 100 गो संगतिया दुख में दुश्मन हजारी सुख में मिली है 100 गो संगतिया दुख में दुश्मन हजारी बेमतलब केहू बात करे ना बेमतलब केहू बात करे ना ये है दुनियादारी जगत में मतलब के बायारी जगत में मतलब के बायारी मतलब के बायारी जगत में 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 मतलब के बायारी। एगो और गाय तारीफ करो।